कंहिं बि अगराई खे मुंहुं ॾियण लाइ असांजी फ़ौज हमेशह तैयार आहे। मज़बूत नेवी सरहदुनि जी हिफ़ाज़त लाइ ज़रूरी आहे। ॿेड़ी जहाज़ मेरी टाइम सिक्योरिटी जे चैलेंजिस खे मुंहुं ॾियण में अहम किरदार अदा कंदा। जंगी ॿेड़नि जी तैयारी में रोमानिया ऐं तुर्की जा थोराइता आहियूं। सदर आसिफ अली ज़रदारी जो यौम दिफ़ा जे मौक़े ते ॿिनि जंगी ॿेड़नि जे पाक नेवी में शमूलियत वारी तक़रीब खे ख़िताब। सदर आसिफ अली ज़रदारी खे पाक नेवी जे दस्ते तरफ़ां गार्ड ऑफ ऑनर पेश कयो वियो। यौम दिफ़ा जे मौक़े ते ॿिनि जंगी ॿेड़नि जे पाक नेवी में शमूलियत वारी तक़रीब PNS बाबर ऐं PNS हनैन पाक नेवी में शामिल थी विया। सदर आसिफ अली ज़रदारी तक़रीब में ख़ासि मेहमान तौर शरीक। तक़रीब में चेयरमैन जॉइंट चीफ ऑफ स्टाफ कमेटी जनरल साहिर शमशाद जी भी शिरकत। नेवल चीफ एडमिरल नदीम अशरफ जो चवणु आहे त ॿई बेड़ा जदीद हथियारनि सां सलहाड़ियल हुअण सां गॾु स्टेट ऑफ द आर्ट आहिनि। सामुंडी फ़ौज हर वक़्तु सामुंडी हदनि जी हिफ़ाज़त लाइ तैयार आहे। रिवायती ऐं गैर रिवायती ख़तरनि खे मुंहुं ॾियण लाइ तैयारियूं ज़रूरी आहिनि। सॼे मुल्क में 29 बचाव जो ॾिहाड़ो भरपूर जोश ऐं जज़्बे सां मल्हाए पियो वञे। ॾींहं जी शुरूआति तोपुनि जी सलामी ऐं मस्जिदुनि में दुआउनि सां थी। सिंध समेत सॼे मुल्क में शहीदनि खे भेटा पेश करण लाइ तक़रीबूं मुनक़िद करण ऐं रैलियूं कढण जो सिलसिलो जारी। नेवल हेडक्वार्टर्स इस्लामाबाद में शहीदनि जी यादगार ते तक़रीब। वाइस एडमिरल अवैस अहमद बलग्रामी शहीदनि जी यादगार ते गुल रखिया। डिजिटल दहशतगर्दी ऐं 5th जनरेशन वॉर रिवायती दहशतगर्दीअ खां वधीक ख़तरनाक आहे, पर जेसीं ताईं असां मुतहद रहंदासीं तेसीं ताईं दुनिया जी का बि ताक़त पाकिस्तान खे नुक़सान नथी पहुचाए सघे। आर्मी चीफ जनरल आसिम मुनी जो यौम दिफ़ा जे मौक़े ते पैगाम। संदसि चवणु आहे त 6 सितंबर जो ॾिहाड़ो क़ौमी ऐं अस्करी तारीख़ में नुमायां हैसियत रखे थो। अॼोके ॾींहुं ज़मीनी सामुंडी ऐं हवाई फ़ौज दुश्मन जे नापाक इरादनि खे मिटी में मिलाए छॾियो हो। यौमी दिफ़ा जी मुख्य तक़रीब अॼु राति 8 वॻे GHQ में थींदी। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ ख़ासि महिमान हूंदो। फ़ौजी सरबराह मुख़्तलिफ़ मुल्कनि जा सफ़ीर ऐं पार्लिमानी मेंबर बि शिरकत कंदा। तक़रीब खे वज़ीर आज़म ऐं आर्मी चीफ ख़िताब बि कंदा। यौम दिफ़ा जे मौक़े ते कराची में मज़ार क़ाइद ते गार्ड जी तब्दीली वारी तक़रीब। पाकिस्तान एयरफोर्स जे दस्ते मज़ार क़ाइद ते पंहिंजी ज़िम्मेवारियूं संभाले वरितियूं। एयर वाइस मार्शल शहरयार ख़ान तक़रीब में ख़ासि मेहमान तौर शिरकत कई। एयर वाइस मार्शल शहरयार ख़ान जो चवणु आहे त मुल्क दुश्मन खे पैगाम आहे त अमन पसंदी खे असांजी कमज़ोरी न सम्झो वञे। हवाई फ़ौज जा जवान दुश्मन खे 1 इंच बि अॻिते वधण न ॾींदा। पाक फ़िज़ाइया 1965 वारी जंग में क़ौम जी उमीदनि ते पूरो लथी। यौमी दिफ़ा जे मौक़े ते कोर कमांडर कराची लेफ्टिनेंट जनरल बाबर इफ्तिखार बि मज़ार क़ाइद ते हाज़िरी भरी। लाहौर में अलामा इक़बाल जी मज़ार ते गार्ड जी तब्दीली वारी तक़रीब। कोयटा में बि शहीदनि जी यादगार ते यौमी दिफ़ा जी तक़रीब मुनक़िद कई वई। सिंध असेंबली यौम दिफ़ा जे मौक़े ते पाक फ़ौज जे शहीदनि खे भेटा पेश करण वारो ठहराव मंज़ूर करे वरितो। ठहराव सूबाई वज़ीर ज़ियाउल लंजार पेश कयो। ठहराव जे मतन में चयो वियो आहे त 6 सितंबर ते पाक फ़ौज जे जवाननि मुल्क जो दिफ़ा करे तारीख़ रक़म कई। ज़ियाउल लंजार जो चवणु आहे त पाक फ़ौज जूं कुर्बानियूं रुगो 1965 ताईं महदूद नाहिनि। मुल्क खे जॾहिं बि ज़रूरत पई त असांजे बहादुर जवाननि जानिन जा नज़राना पेश करे असांजो ॻाठ ऊंचो कयो। असां अहद करियूं था त मुल्क जे दिफ़ा लाइ अव्वल दस्ते जो किरदारु अदा कंदासीं। मुल्की दिफ़ा लाइ पाक फ़ौज सां गॾु सियासी माण्हू बि कुर्बानियूं ॾिनियूं आहिनि। शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टो ऐं शहीद बेनज़ीर भुट्टो मुल्क ऐं जमहूरियत लाइ जेके कुर्बानियूं ॾिनियूं आहिनि उहे विसारण जोॻियूं नाहिनि।